मैया हंस के सवारी करके आवतारी। म्यूजिक बाय राजू बाबू। मैया हंस के सवारी करके आवतारी। मैया हंस के सवारी करके आवतारी। सरस्वती मैया के कईनी पूजैया उन्हीं के कृपा से भइनी गवैया। सरस्वती मैया के कईनी पूजैया उन्हीं के कृपा से भइनी गवैया। माई हंस के सवारी करके आवतारी। माई हंस के सवारी करके आवतारी। मैया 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 हंस के सवारी करके आवतारी। विद्या के दाता हई माई सरस्वती। सुर के रचयिता हई माई हंसवाली। माई हंसवाली विद्या के दाता हई माई सरस्वती। विद्या के दाता हई माई हंसवाली। माई के बिंदिया बुझाला जैसे सूरज लाली। माई के बिंदिया बुझाला जैसे सूरज लाली। मैया हंस के सवारी करके आवतारी। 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 पूजा कर मैया के ध्यान लगा के। शंभु संवरिया गले संगर से लिखवा के। पूजा कर मैया के ध्यान लगा के। शंभु संवरिया गले संगर से लिखवा के। राइटर मिलन सागर पूजा पाठ करेला। राइटर मिलन सागर पूजा पाठ करेला। मैया हंस के सवारी करके आवतारी। मैया हंस के सवारी करके आवतारी। मैया हंस के सवारी करके आवतारी। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समाता चौक।